का कबे से सोचा तनी कोनो बतिया हम रोड से कहीं ना तो समझ में आवता कि ना जी। तो हर बात कहबू समझ में ना आई बताओ तो तू जौन कहलू तेने ना हम करी ना बताओ कोनो काम हम फालतू करी ना। हम देखी जिद पर बियाह करैले बानी राउ टोला महाला के मुंह पर करिखा पोताओ आ हम बस खुश होके हमरा का इतना दिन से कहले पैसन बांध ना लेकिन एगो बात रौरा से हम कह दनी रौरा हमरा के मत भुलाई। तारा के हम कबहू ना भुलाई बताओ तो तू पहले की हो तो तारा के हम भुला सकी ना हम दूसरा आदमी से जैसा नहीं कि बुझाइल ना कि माने जी देखी ढेर ऐसन होला नु कि पहिल की बियाह करा तैसन माने सोच समझ के लेकिन जब दूसरी आवत तैसन त मर्दो नहीं भुला जाता रहीसन मर्दो भुला जाता रहन उन्हीं हो जाता ना तो वैसन हम नहीं कि तू जौन कहबू ना तेवन जितना में तू कहबू ना हम उतने में रह हम जानलो ना हमर कपारे पे हाथ हो कोई की जिंदगी भर हमरा के ना भुलाई जिंदगी भर तारा के ना भुलाई जवन तू कहबू तेवन हम करम ओकरा से बेसी हमरा के प्यार करम। अरे तोहरे से ज्यादा प्यार करम ओकरा से कम करम लेकिन हम अपन सेनुरा बटले में तबे नु आइल बिया जी। तो हम कहां कहतिया से बताओ तो तारा के तो कोनो कमी हम करी ना बताओ तो तू जवन कहलू तेवन हम करी ना। देखिए कैसे त कहल जाला कि काठे के सवत मन ना भइले ई त दिमे ही सोझा परत या नु तो बुझा त करेजा फाटता लेकिन समझ का करबू ते एगो तो मजबूरियो तो बाटे ना कुछ सोचिए बुझ के हम माने ई सब करवाई नहीं जन्नी। अब जानते ही बहु कि तारा इतना दिन हो गई लइका फइका कुछ होखबे ना कइला सन हैं तो ये मत सोचिया कि मन ओकर लइका फइका हो जइसन त हमरा के छोड़ दिहन तारा के कबो ना छोड़म। ये हम चाहत नहीं जन्नी माई फोन कइले रहे अभी के बतिया नहीं है का कहत रही कहती नु कि खिसियाता भैया कहता कि कह दिए न कि कुछ होई नु तब फोन ए जना करी भुला जाई जिद पर आके बियाह करैलस नु। अरे तो जाए दो ओ जिगवा ना गुला से कौन घटे पड़े वाला बाटे ए जिगवा के बनल रही न तो हो जो के बनल रही ई बात तो सही कहत नहीं लेकिन सब कोई खिलाफ जाके बियाह करैले बनी ऐसा न तो के ना कि रौरा हमरा से एथी कहली हम सबसे बैर हो जाई नाही तारा कैसन हम कबो ना बैर होखे ना देम तू जौन कहते बे तू जतना में कहबू हम ओतने में रहम ये ना कि मने वो आगुल तब ओकरा संगे हई हो फलान चिलान मने जानते ही बड़ू तो वैसे ना होखी रौरा के देखी हम बियाह ऐसे करनी कि लइका हो को हम लइका हो को इतने भर हक देले बनी कि हम ना खाली ओकर से इतने हक देले बनी कि ओकर से कसम बाल बच्चा हो जा आ बांच के जौन हमार नाम बा ना मिट जाओ प्यार करे के हक ओकरा से मिट जाई भगवान चाहिए ना हम सोचत हई भगवान से विनती करत हई ना कि तोहरो हो जाओ आगे पीछे तोहरो हो जाओ ओकरो हो जाओ तोहरो हो जाओ और ही खुशी हो जाई हमनी के काहे ई मनाओ तनी बात ना दिन से ना भइल सबत उतार देनी तब हमार लइका होई। अरे हो नहीं जात कोई कोई के आज तक कोई के कुछ बिगड़ले नहीं खी लेकिन रामे हमारा के बिगाड़ के एगो भगवान के मर्जी पे जइए सोचिए ना जौन काम तेने काम जइए होखी आदमी के सोचला से कोनो काम लेकिन अब ये एगो भगवान से विनती करी नु अब हमार नहीं हो को माने तबे ठीक बा हाथना साल बिता देनी अब हो जाई तो बुझाई नु को हम गलती कर देले बानी अपन गोड़ पर टांगी मार देले बानी। आज चलो जौन होखी तो न हम करे न करे के बाटे हमनी के तो हाथ में बाटे ना हमनी के तो जौन करे के बाटे तौन कइबे करनी जाए अब ओकरा के त लिए देनी जाए दू चार के बाल बच्चा हो जैसन तो घर भर माने चल लगे सन घूमे फिर लगे सन तो सब और कनिया रही। हां दीदी कहां बड़ हो बैठो हो मजी अब कनिया की का हलवा हो बेटा वो तो दूसर भी आकले है ना अरे तो खूब चानी काटा ताड़ा ना अरे बाबूआ नया 9 दिन पुरान 100 दिन वो तो बतिया सही बा पुरान की कबो काम में आई न कि ना काम में आई तू ही देखो मने के करा के बैठल बनी के करा के बात विचार करतई पुरान की हम रही न जस्ती लेकिन एकदम भूला मत जी है बेचारी के नहीं तो पूरा गांव ही तो ही न तो ई टोला टाला सबसे लड़ के शादी बियाह करैली मंदिर में जब तू इनके भुला जीव तो कहीं जगह ना मिली बबुआ ई केतना हम कबो ना भूले भौजी ई होइए ना सकेला ई केतना अथु बाड़ी कि अपन आदमी के तेज के दूसर मेहरारू से बियाह करौली दुनिया में दीदी धन दौलत तो सबे बाटेला सेनु कोई ना बाटेला जाए दो टेंशन ना कइला जाए तो समझदार को तब पछताई ना जाला कनिया जानलू क के पछताई ना जाला कबो भगवान के घर में देर होला अंधेर ना होला पूरा गांव हाय हाय करता टेकी फला ना वो रहल या ना अगर वो ऐसा काम करवा देलसी आज नाम ला काम कइले बड़ू तब ना नाम लेता लो 10 गो लोगवा हमरा के बजिनिया क के बोलैले बा तब नु आदमी करे जब बैठैले बा सब उतार के बताई ना त फुटले आंखी कोई देखल चाहे ना सब केहू ना देखत रहले केहू ना वैसे तो हमनी के तो बड़ा खुशी बटे कि भगवान तो हनी लोग के दे दिया बाल बच्चा तो खुश रहब जा अपनी बाल बच्चा में अपन मस्त स्वस्थ रहब जा यहाँ के देखी दीदी ओकरा के तो कुछ ना कमी यहाँ के बदले के ना चाहिए हां जे
अपन बा वही के ना वही के हाँ? कहम। उ तो दूसरा का बेटी टाटी भी उ तो ये चाहिए ना कि हमार मर्दा केहू के ना जा ना जा हाँ? उ का लेकिन हमार तू कितना सोचले बाड़ू कि हमार मर्दा दूसरों के लेके हम तारा आए के देखल भाई न आ इतना दिन से हमारा संगे रहलू तारा के हम कोनो कमी छोड़ले है बताओ तो जौन तू कहत रहू तौन तारा के लिए उतनी जहाँ कहत रहू तहाँ लिए जात रही हैं चाहे था कनिया तार गोतिनिया कहाँ बाड़ी बड़की दीदी समूह में पैसा भरे का आता बोले चाहे दा लेकिन तोहर गोतिनी इतना साथ देली तोहरा के न कि का बतावे के उतना तो अपनी बाल बच्चा के तो अपनी मर्द के ना तो कहीं 4 मंजिल का बिल्डिंग पिटवाई आपन रहता आदमी हमरा के दीदी कह देले बांझ लेकिन हमर गोतनी आज से नहीं कबो ना कहली हमनियो के उठ बैठ करली त कबो ना कहली हमर नैयर ससुर के ना हमरा के आज रौरा दुआरे पे आइल बानी तब कह देतानी हमर भौजाई बार कटवैलस लइका के छोटकी बहन के बोलैलस बार रोके के लेकिन हमरा मुंह बताव छलस अपन आदमी बाजिन समझत रहे तबे न तबे नु हैं केकर वंश कबो ना होई सही कथु बिया बाजिन बिया आई त हमनियो के बाल बच्चन के खाई यही से का अरे जाए दो तो ना सोचे कि अब उतना टेंशन में मत रह जो जाई मार के खा ली काहे तो ना खइबो हम खा लेम जाई ना बहुत तनी तू हो जाओ छोड़ देना बुझे ना तू आके दुकोर खा लो ये कनिया कहतनी कि इतना सुनाओ खरियाला आ बेटवा के ही न सोचियो कि छोड़ दे छूटा देखो केहू का मन आतन केहू ना जानता टे कि केहू का ए दीदी रौरा त मरद जात के जानते बानी जननी कोनो ठीक बाटे कि कुछ क के अपनी बस में क देई कुछ के बस में चाहे जान नया चीज मिलेला त पुराना कदम भूलेबे कर भुला जाला लेकिन अपनो हक मत भूलइह अपन हक खातिर लड़ी ठीक ना तार ओइसन गोतिनी बाड़ी हो तना सोना नियर घर बात के समझा तड़ी ए दीदी जितना करे जा पत्थर रखले बानी ना सोजे ले जाती है मरद के घर में खींच के कीली लगावती है तो हम ही जाना था नहीं जाय दब का रो तो आ एगो बेटा बाटी होखई खातिर न तू बियाह करैले बड़ू आ त रोला से का होखे वाला बाटे चल टेंशन मत ला छोड़ टेंशन मत ला घर पेटा खाइल कर पहिल की होले ठीक ना मुझे तनु के ई अगर ओकरा मुंह में फंस जिहन बाल बच्चा हो त हमर का होई अरे कुछ ना होई तोर घर दुआर बा हो तोर गोतिनी जेठबा न औरी का ए दीदी सही कोई नहीं हनु जी अब ठीके न कइले बड़ू आए अपन जाने में करा के मान ली उतना हम सुनत नहीं त बर्दाश्त ना भइल जानी तबे हम कहनी कि ना चलो ठीक बाटे जा काम धंधा कर जा नया नया जा ले खुश खबरी सुनावा जाए औरी का ये न कहल जाई हां ये नु कहे के बा औरी का कहे के बाटे ओई खुश खबरी खातिर न अपन सिनहोरा तेजलू हो चल अब टेंशन मत ला कनिया बुझाते नहीं के कि का करी आ कहीं से त इतना टोला महला के त ताना सहनी के सेनुर बटनी कैसे सोझवा हमर चल जाता हन ओकरा भिरिया त करे जा हमर फाटता गोइल बन कहे के त कह देनी है कि जाके खाए मांगो आ खा ल लेकिन है हे जे बुझाता है जे बीतता कि का हमर या तनी बगरी हमरा से देखो ना जाइए दादा माई तेरे लिए सोलिया का करे कितना सुंदर साड़ी देले गए माई के का बतावे तो एकदम चुनरी निमन बटुए एकरा कभी ना पहनम अभी तो साड़ी दुनिया भर के निकल गई मर बिस्तर पे झाड़ के कर दियो कैसा होता पलंग ये कहत रे माई के कोभर ले ले हम कहनी कि पलंग में कोभर लगेला देखो पूजा कर तो हमार घंटा गुल भी हो गई लइका फेका बाने के सब एथी अथी क के रखे बड़न त कितना निक निक सामान हमरा सहेली सन देले रही स तब तक मैं पूरा पहाड़ी जो बंद कर देता पूरा ए कनिया हाँ दीदी जी अरे जे बाड़ू हाँ दीदी बैठी का करता रहो अरे कुछ ना साड़ी फोल्ड करत रहे अच्छा कनी है ना बोले कोनो बात के दुख उख नहीं है ना ना दीदी जी हमरा जो भी बात के दुख है तो हमसे बताई है ठीक है ना बढ़ जेठ हम घर के बानी तो काला जाए शर्माए के बाटे ना दीदी जी अभी तो कोनो बात के दुख नहीं है ये बात कहनी है बोलिए। कि देख अब आइले बाड़ू न तो का करबू बाले बच्चे के चलते न तोहरा के लिए आइल हिया हाँ दीदी जी। ऐसा मत करिह कनिया नु देख अपना घर के जब फूटेला न तो जवार लूटेला ठीक न हम तो कहम न कि दोनों अपन साथ मिल के रहिया जब बहिन लेखा ठीक आ मरद के इनत करे जाके तू ओकरा भेज जाता तो तू ओकरा भेज जाता ऐसे कबो ना होके के चाही
ठीक ना। दीदी जी डोला के कोनो शिकायत के मौका ना मिले। हाँ मान तनी ओकरो मर्दे नु ह आ तोहरो मर्दे ह त हम ई ना कहब कि तू अपने के कहे कि ना ओकरा फिर मत जाओ ओकरा फिर न त ऐसे कर ऊ ह तनी खइबे नु करिए पर रही मर्दे से खुश रही। अब तो बाल बच्चा भगवान त दिह ना ओकरा के। दीदी जी इते जाना तनी। हाँ अब तोहरे जौन बा जौन तोहरे पे फूल बाटे ठीक न। अपन सोच समझ के दिमाग ला के रहनी आ कब देता संतनी कह दियनु तने पे खुश रही निक जब बुलिया के बहरी से देत रही ठीक न। मर्द से बेसी मानी वो तो दिल अपन जीतला के ह कतना में तू दिल जीतबू अब तोहरे न दिमाग बाटे दिल जीतला का ना होते दिल अतना दिलदारी नु कि देही पके चढ़ा उतरा सब गहना गुड़िया निमाना करके ये पर करके चढ़ा उतरा गहना गुड़िया पूरा पूरा रखले बिया मेलबे हर के रखबू त तार के दीपो करी पेने ओढ़े के ठीक न। सब तोहरे न बटे बाल बच्चा तो तोहरे के न होई सब उ का करिहन बुढ़ारी में ठीक न। हाँ बात के ध्यान से सोचिए ठीक न। सोचे तने दीदी जी ठीक बाटे। हाँ ठीक बा हम जातनी खाना ना खैलू ह ठीक बा जब जब भूख लगी तब खा लिया अगर एमे कोनो लजाए डराए के नहीं खे अपने घर बा ठीक ना। ठीक बा हम जातनी अपन ख्याल रखी हम। बाप रे नौकरानी का उतर बनिल को करे खातिर हम तो कदम के जुआ जाइए जा तो हमर कर में फिर सोचल ना रही को जिंदगी में ना कि हम दुआ पकबो जाए ट्यूशन जाली त हई लिखा के देख के अंसल जी उ लिखा के देख के अंसल जी अपने में सहेली के ऐसा हमारा मर्द हौसन मिली हमारा मर्द हौसन मिली हम कहत रही नु कि हमार पसंद सबसे अलग होई का सबसे अलग मिल गल बटी रखी हो सामाना के पर बसन लेके गईली। इनी भाई का होतटे को बेले हमरा का भेल हो कनिया अरे का भेल हो दीदी जी पूरा कपड़ा घूमत बुझाता कि पेटवा दुखाता मारे उल्टी होताटे। आ ये भागा तब बाचा चला खुशी के बात बा खुशी के बात बा कोजन बात करते रे मत तबीयत खराब हो खुशी के खराब नहीं खे नए नए समाचार बटे अब सुने के मिल गल बहुत बढ़िया भगवान हमनी के माता रानी सुन लेली ठीक ना। लड़का के बा ठीक ना लड़का के कराला तभी उल्टी हो खेला माथ चकरियाला कुछ ना त ठीक ना। निक निक सामान खई हा मांग मांग के ठीक ना। नारियल के पानी पी हा सेब संतरा खई सब फ्रूट वाला खाए सामान खई हा ठीक ना। सही में खतन झूठो खाना की कह ठीक जा तहरा का गुल हो कनिया क्वेश्चन तो मन होता जी मन होता आइए दीदी एकदम चक्कर आवता भारी भारी मन में भइल बा ले काहे माता रानी सुन ली हालू निके निके दुनो के लाए के घर में दू गो होई अब का चाही का दीदी अब जे देखा 12 बरिस पर तब माता रानी सुनली होखे के बनाया समाचार तार हलवा खियाइबू के छोट के अरे तहार उनकर अभी तुहे तो बतिया उनकर बटे जौन बतिया तहार हो गइला चला सही में बहुत बहुत धन्यवाद बा माता रानी है भगवान प्रभु सुनला त कतनो दिन के बाद 12 वर्ष के बाद दीदी कहतनी खाली सच में कहतनी हलवा खियाइबू लइका के बतार सही में ठीक ना। कुछ के दुख रोज का बड़वा सुना हाले खा उतना दिन के बाद तो सुनला पागल हारू रोवल चला चला घर में चला कनिया चला ए दीदी जल्दी से इनका के बताई कि कहां तक होइल बा। हां जा पता के करे चला कनिया चल घर में चला ले जाए ना वहां खियाई पे ना कमजोर चला का दिक्कत अरे रोवत नहीं वहां के जाए ठीक बा रुक जा उनका हम ले जाते हैं। बाप रे बाप कातना खुशी मन तटे त हमरा के जी काहे खातिर लेके आइल बड़न जा हो त घर में महाभारत लिखल बा ढेर लोग के एथी बोल बाटे नु अहि दादा कातना देखे जरन बिया हो कि हमार खुशियो ही करसना देखल गइल हटुए झट में करो ले क्या करा हो गइल। अच्छा त रुक जा जाना देवरान जेठान में तो पटते नहीं खे पता ना कैसे रहत ऐसा दोनों सवत एक ही घर में एक राती ओकरा घर में जात हो एक रात ओकरा घर में देवरा जात होई तबे न पटता। नहीं दीदी का खुशखबरी की बात बाटे का भेल जी
अरे का कही एकदम खुशी के मारे लागत था कि हम के दोनों के लइका के बा आये दीदी दोनों आप अपनी की उल्टी करते सन सही जी सही के कहतनी अनु आ दोनों के कपार चमड़िया ताही तरी जान केनिया से केनी सूरज उग गई न ये न कहला ए दीदी कि भगवान के घर में देर होला अंधेर ना होला सही कनी जनी छोटा की काने कैसे बनने रहती है देखी बताओ एकर पैर कितना शुभ बाटे कि बड़की के 12 साल की बाद बेटा चाहे बेटी सुनाता 12 साल पे दीदी बात सुनी ना सुन ले बनी अपना ऑल इंडिया में के 12 बरिस से कोनो दुख होला कन बात से दुख ना होला कुछ कहीं लेकिन अब आपके घर में खुशी से भर गइल बाटे अब मोहर मिठाई भर गांव के बाटी बिया भले मंदिर में भगवान 9 महीना में दे दियन सोहर गवाई छठिहार होई ठीक है ओकरी बाद में गांव लेकिन हम शिव गुरु शिव चाचा कर दोनों के निके हो जाई हम गाने सुन ले रहे लेकिन हम तो आवाज गोटिया पटीदार में आंखें देख ली हनी हम अभी वही सोचत रहे कि किए गने दोनों जनी में पटत हो लेकिन आपकी नहीं चलाए वाला बाटे तब पटत हटे नहीं तो दूसरा घर में ना हम देखी दोनों को समझा के रखे कि देखो उहे तोरो मारता हां जी ठीक है मान तनी ओकरा के चिड़िया फाड़ देबू से एक पीछे तक केने के केनियो करना हो नहीं एक काम के अपन बहिन लेखा मन के रहबू से त ठीक चल तब का अब अपन के मती में घुसल लेकिन के कब का करी हसन लेकिन कुछ कहे महादेव हे शिव गुरु सुन ले हनी बचिया ढेकर के रोत अपन अपन पैर पर कुल्हारी मरी ह जाइए न हम कह चाहे दी चाहे बेटा चाहे बेटी भगवान दे दो कुशल मंगल से बहुत खुशी के बात काजल हो जा तनी पारे खाते ओकर के बुझिया के जातनी फोन करके कह दे नंदी के अइह न ई त बात सही जातनी न जी कहते न कि शिव चर्चा में न अब पश्चिम वाली 3 गोलियां मंगाई 3 गोलियां हां खूब लागेला अब पूछ ले जब करही के बाटे त पूछ ले पता कर ले खाली बीच में 6 महीना हो जाई दिन अच्छा का त बीच में नहीं जी शिव चर्चा नत कराई गोद भराई कराई हो जाई दोनों जनी के बैठा दे आ गोद भराई करा दे जब खुशी के बात बाटे त दूर आई नहीं के एकदम करे में अब त पैसा पर पैसा लुटाई चॉकलेट पर चॉकलेट लुटाई ठीक है ना हमार दूधू को बहिसन निक जब उन कुछ आखिर बांच के त टूट जाई नाव तब का बेचारी का ओखर त नाव छूट जाई लेकिन ये कितना शक्तिशाली बिया कि औते घर में ओकर ओखे के ए दीदी ओखे के तभी ठीक ठाक चलत आगे चल के का होई ओकर भगवान अच्छा दिन जी अब आगे का करे जा का नहीं उन्हों के एगो बाल बच्चा हो जाई उन्हीं की मर्जी से तो उनका बियाह भइल आप अपनी मर्जी से कइले बानी ना जातनी ओकर हां अच्छा लिया त नरियल के पानी लिया त पीहस तन ठंडा लइका होई गोरगार होई अच्छी दीदी भल बानी केसर खियाई केसर 500 रुपया का एक भर मिलेला तो अब का उ दूध नियर गोर बेटा बेटी होई न कि का बतावे कि बगा चमकी हां केसर खइला से केसर हां त हमरा पैसा के कमी बा पा भर लिया के धरे तनी दोनों अपन खात पियत रह हां त पा भर 50,000 का मिली कम बात बाटे कोनो दिक्कत नहीं हां जब 500 का 1 ग्राम मिलेला त जोड़ लेबो के हिसाब से अपनी भैया जी के भेज देई वाली या दियो केसर आ दूध करी देखी और कुछ मत करी एकदम सोना नियर बेटा बेटी होई जातनी दीदी ठीक न जातनी जाई अब खदे सर से कराओ देखो हो एगो कता एगो दुनहुन का सुना गई दोनों माई बन गईली स एक ही संगे ये कहल रे कि भगवान जब नजरी फेरे न तो छप्पर फाड़ के देना आ जब ना फेरना तो गाड़ फाड़ के लेना उहे बात बाटी चली हो तनी देखी त दोनों का करत रही स हम